जशपुर जिला कांसाबेल के टांगर गांव म कुदरगढ़ी स्टील प्लांट के विरोध एक बार फेर शुरू हो गए हे। बता दन के कुदरगढ़ी कंपनी के द्वारा स्टील प्लांट खोले जाए के तैयारी करे जात हे। उहें, गांव म फैक्ट्री लगे ले पहिली ही ग्रामीण मन विरोध करना शुरू कर दिए हे। कुदरगढ़ी स्टील प्लांट के विरोध म कई बार ग्रामीण मन उग्र आंदोलन घलो करे हे, जेकर बाद भी कुदरगढ़ी कंपनी के द्वारा लगातार प्लांट स्थापित करे के प्रयास करे जावत हे। उहें, कंपनी के द्वारा कृषि भूमि ल औद्योगिक डायवर्सन कराए जावत रहिस, जेखर जानकारी ग्रामीण मन ल लगिस, त गुरुवार के सैकड़ों के संख्या म ग्रामीण मन हाथ म डंडा लिए बगीचा एसडीएम कार्यालय पहुंच गइन अउ जम के नाराबाजी करे लगिन। उहें, ग्रामीण मन बगीचा एसडीएम ल लिखित आवेदन देत हुए कुदरगढ़ी स्टील प्लांट बर आपत्ति जताए हे। माँ कुदरगढ़ी स्टील प्लांट का विरोध कर रहे हैं। हम लोग का मुख्य उद्देश्य ये है कि हम पर्यावरण को स्वच्छ रखना चाहते हैं, हमारा समाज को सुरक्षित रखना चाहते हैं, हमारा फ्यूचर को हम सुरक्षित रखना चाहते हैं। इसलिए हमारे क्षेत्र में किसी प्रकार का पर्यावरण को प्रदूषण फैलाने वाली फैक्ट्री नहीं चाहिए, समाज को हानि पहुंचाने वाली फैक्ट्री नहीं चाहिए, पर्यावरण के साथ साथ मानव जीवन को भी क्षति पहुंचाने वाली फैक्ट्री हमें नहीं चाहिए। इसलिए हम लोगों ने दृढ़ संकल्प लिया है कि अपने क्षेत्र में किसी प्रकार का पर्यावरण को प्रदूषण करने वाला उद्योग नहीं चाहिए। इसलिए हम इसका घोर विरोध कर रहे हैं और करते ही रहेंगे। बताया जा रहा है कि डायवर्सन के लिए लोगों ने लगाया हुआ आवेदन, इस पे क्या आप लोगों ने आपत्ति दर्ज कराई? जी सर, इन लोगों ने गुप्त रूप से डायवर्सन के लिए इश्तिहार जारी किया गया है उनके माध्यम से, लेकिन हम लोगों ने न्यूज़ के जरिए देखा कि ये फर्जी रूप से हमारे तक पहुंचा है। हम सब मिलकर इस डायवर्सन को रोकने के लिए एक दृढ़ संकल्प लेकर आए हैं कि किसी प्रकार का डायवर्सन इस कृषि भूमि का ना हो। गाँव में कुछ भूमि स्वामी ने व्यपवर्तन के लिए आवेदन दिया था और नियम के अनुसार इश्तिहार का प्रकाशन कराया गया था न्यूज़पेपर में, जिसमें कुछ गांव वालों ने आपत्ति दर्ज कराई है। प्रशासन गांव वालों के साथ है, इसमें कोई डरने की बात नहीं है और उनकी आपत्ति पे विधिवत सुनवाई की जाएगी और जैसा भी उनके हित में होगा वैसा ही निर्णय।